ओम श्रीकंठाय नमः ओम श्रीकंठाय नमः ओम श्रीकंठाय नमः समरप्राय नमः पुरुषोत्तमाय नमः सुंदराय नमः जगन्नाथाय नमः ब्राह्मणाय नमः गणाधाय नमः श्रीराय नमः बुद्धिकाय नमः शुभकाय नमः शुभकाय नमः स्वराय नमः वागीशाय नमः सिद्धिदाय नमः ओम दुर्वाभिप्राय नमः ओम कार्ताय नमः ओम बाबाहरण्य नमः देवप्रदाय नमः अद्भुताय नमः देवाय नमः सिद्धिप्रदाय नमः ओम ज्ञानाय नमः माया महानिवाय नमः शांति नमः पवित्र नमः भयनाशिनी नमः नित्यामुक्ति नमः अमुक्ति नमः अमुक्ति नमः नमस्कार वेदाय नमः प्रमुख्य नमः वसनाथ नमः शंकरमाय नमः नानाविध रोगनाम संस्कृते संस्कृते पूर्णिमाय नमः दुर्गम संस्कृते सरस्वतीमाय नमः दुर्गम संस्कृते कुमारगर्वाय नमः दुर्गम संस्कृते दुर्वां पूजा पूजा संस्कृते दुर्वांगिरः दुर्वांगिरभयामे देवन्तर्यामे यदा कुलेन लोकम् गंधा जोगिनोः अल्पदेवाः दुर्वांगिरभयामे यत्कुलेन लोकम् गंधा जोगिनोः अल्पदेवाः मध्य मध्य वंशे उत्तमोदे सोलभद्रगणकंशे पंचमालय सुनारे नारकेलः नारंगः दाक्षः कदले मातुलंगः यदः नैवेद्यनारे अरायकात्यादिविजाने शंकरः भगवती भारती भुवनेश्वरी माता जगदम्बे कमलदलेश्वरी कालिकदायिनी कलिकल्मषनाशिवम्मा कलिकल्मषनाशिवम्मा पूरिनि जीवनि ಕೂಡಿಯುಂದುವನಿ ಕೋಡಿ ಭಜಿಂಚದ ಕಲ್ಯಾಣಿ ಕೋಡಿ ಭಜಿಂಚದ ಕಲ್ಯಾಣಿ ಕೃಪಜೋಡು ಮುಗಿ ಕೃಷ್ಣದಾಸಿ ಮನಸೇ ಮಂಗಳ ಹಾರತಿಗ ಮನಸೇ ಮಂಗಳ ಹಾರತಿಗ ಪ್ರಣವಸ್ವರಿ ತ್ರಿವಿ ಭಗವತಿ ಭಾರತಿ ಭುವನೇಶ್ವರಿ ಮಾತೆ ಜಗದಂಬೆ ಕಮಲದಲೇಶ್ವರಿ ಶಿವಮ್ಮ Yajna